अखबार में लागे रहोगे कि मेरी भी सुनोगे? हाँ, के कह फिर? यो शुभम तो सुधरे कोनी, किमे न किमे जुगाड़ करना पड़ेगा। क्या मतलब है तेरा? सही कहूँ, मैं नू कहूँ, ब्याह कर दो इसका। जब तक इसके लाल चुन्नी आली नहीं आओगी ने, तो सुधरे कोनी। अरे चाहूँ तो मैं भी सूं, कोई बालक तो हो ढंग का। फिर देखोगे जब भी तो मिलेगा बालक भी। मैं भी नफरा हूँ कर करा की। और? ठीक सै, बहुत बढ़िया है। मौसा राम राम, मौसी राम राम। राम राम बेटा, राम राम, राम राम। किस टाइम I खुशी तू बेटा? 10 एक मिनट होई है तो। अच्छा, और ठीक ठाक सारे घर में बेटा? हाँ, सारे बढ़िया, आप बताओ। मैं बढ़िया बेटा, खूब मौज में। और पढ़ाई सही चल रही बेटा तेरी? हाँ, सब बढ़िया चल रही है। आए बेटा, माड़ी बहुत होगी तू तो। मौसी, पढ़ाई में इतना ध्यान देना पड़ा जिस तै माड़ी हो ही जाऊं। भाई, बेटा, खा पी लिया कर। सुन, पढ़ाई आला के दिमाग लाना पड़े सै, नू थोड़ी है। हाँ बेटा। क्या लग रहे हो? किमे ना भाई। या कद आई खुशी? नू कह 10 मिनट पहले आई है। हाँ, वो सवेरे कह तो थी मन्ने, सुबह में लेकर आया था, मैंने कही सुबह में। ठीक हो गया, ये विक्की भी आ गया। ये बात चल रही थी ना, ये भी तो बुझ ले सारी बात। इसी की मीटिंग चल रही थी माँ, बता दे। बेटा, हम दोनों तो छोटनिया के ब्याह की बात करां थे। इब तू देख ले छोरी किते हो तो निगाह में। छोरी मैं के देख लूं माँ, छोरी देखेगा बाबू। बेटा, फिर भी तू पढ़ा लिखा स्याणा सै, अपने हिसाब से देख ले कोई बालक। चलो वो तो ठीक सै बाबू, लेकिन दो चार बड़े बुड्ढे ने कहो थारे साथ क्यां ने, वे देखेंगे छोरी। अर हाँ, एक चीज और कहूँ था मैं, सुनो, छोरी तम और किते देखते हांडो हो, अपने प्रिय आली बेबे आ री रे। हाँ, सही कहे है। सही कही बेटा तने। रे, यो तो दीवे तले अंधेरा हो रहा है भाई। सही कहो हो आप, गोदी में छोरा, गाम में ढिंढोरा। देखो, घर में छोरी है अर हम ढूंढते हांडां हाँ। ठीक है माँ, अपना देख्या भाला परिवार है, और फिर अच्छी बात है, शुभम का आ जाएगी तो और बढ़िया बात है, अपने घर की घर में दोनों भाण हो जाएंगी वे। ठीक है बेटा, बात कर लिए। ठीक सै बाबू, मैं कर लूँगा प्रिया तै बात। ठीक है बेटा। देखते हैं। हाँ, ठीक है। कर ले भाई तू बात। सही बात सै, या तो आप इतनो ही दुखी हो रहे थे। बता, घर में बालक रहा, के कमी है? सब क्यां ही मौज रही। कोनी ध्यान थी अपने भी। हाँ, बस दिमाग में कोनी ली, बस आप ही ने और के ध्यान न तो वही बात है बस। फिर इब देखो, या बहू के कह है, कदे नू कह दे ना, यो किमे काम तो करे कोनी, हैं? किमे कोनी कहवे, बहू नै आड़े किमे कमी सै घर ने? हाँ, कमी तो कोनी क्यां की भी। फिर मिली जुली रिश्तेदारी सै, उनने म्हारा बेरा, हमने उनका बेरा। ठीक सै, देखो इब के जवाब दे है। अर थम भी बात कर लियो फिर। मैं तो करूँगा, एक बार विक्की कर ले माँ प्रिया तै, आड़े की आड़े बात हो जाए ना, तो ठीक रहे सै उसमें। कल ना भी कर लें बात सीधी। ठीक सै, जै या बात बन गई, तो आप जल्दी ही ब्याह देंगे छोरा ने। और फिर क्यां ने दिन लगाने हैं आपां ने? और कर करांगे, नक्की करांगे। ठीक सै, लो मैं चाय बना दूँ थोड़ी सी। ठीक सै, बना ले। परे नै। उरे बैठ जाओ। तो परे नै हो ले, जोर पड़ जाएगा तेरे यार। क्या हो गया? किमे कोनी है, बात सुन मेरी। हाँ। तो बाबू और बात कर रहे थे रिश्ता की शुभम की। ठीक सै, तो बढ़िया बात सै। मेरे भी देवरानी आ जाएगी, काम में हाथ बंटवावेगी। तो मैं नू कहूँ था, मैं उन तै कह आया हूँ, तेरा बाबू तै बात कर ले ना। मेरा बाबू? मेरा बाबू कित तै छोरी ढूंढ के देगा? उनने कोनी इतना ज्ञान। दिमाग चल गया थोड़ा बहुत। के बात, बात तो बताओ। तेरा बाबू छोरी ढूंढ के देगा, जब घर ने छोरी रही, जरूरी ढूंढ के देनी? घर ने छोरी मतलब? साफ साफ बताओ, घुमाओ ना बातां ने। खुशी की बात करूँ मैं। थारा दिमाग खराब सै, शुभम 1 रुपये का भी काम ना करता। फार्म भर राखे हैं जद, फार्म में कौन सा जोर आवे, लो मैं भर आऊंगी, कितने भरवाने हैं। भर राखे हैं तो लाग भी जावे नौकरी, हथेली पे सिर समरी कोनी होया करे। हाँ तो नौकरी लाग जाएगा ना, जद आप हो जाएगा रिश्ता, छोरी आला की लाइन लाग जाएगी अपने घर ने। कमाल है भाई तेरा आगे तो, इतना ब्योंत कोनी तेरा बाप का, तेरा ब्याह किस तरह करया तने बेरा है ना? ठीक सै, मने बेरा है, पर कोई बाप नू ना चाहता अक मेरी बेटी मैं भाऊ के ब्याह दूं, सौ चीज देखे है। अरे टाइम की बात होया करे प्रिया शादी, के बेरा ब्याह होया बाद भगवान कित किस्मत खोल दे इसकी, बेरा पाटे है। अर जे ना खुली किस्मत तो? तो मैं बैठा हूँ, रहा थोड़ी हूँ मैं। हाँ, थम कब तक कर दोगे? जब तक जीऊँ जब तक करूँगा। ठीक सै, ये इतनी बड़ी बड़ी बात ना बनाओ मेरे आगे। वैसे इन तै सच्ची बात कह दे तो बात ना बनाओ इनका आगे। बात करनी है ना माँ बाबू तै, मैं बात कर लूंगी। आगे उनकी मर्जी, वे आप करेंगे तो ठीक है, ना तो ठीक। बात कोनी करनी, नू कहनी है, विक्की नू नू कहवे था, ठीक है, मेरा नाम लेके आ रही है और उसका खातर कही शुभम खातर। मैं देखूंगा किस तरह नाटेंगे माँ बाबू। ठीक सै, मैं तो न्यू कह दूंगी। तो उनने बेरा है, मैं गलत थोड़ी करूंगा। मन्ने न्यू बताओ, आपके दिमाग में बात किसने बाड़ी सै अक शुभम खातर उसका रिश्ता देख ले? अरे मन्ने कही है बाबू, और तो वे तो मेरे तै नू कहवैं थे कोई छोरी छारी देख ले, और फिर मन्ने कही, मखा यार, मखा प्रिया आली बेबे, मखा इसकी बात कर लो, मखा। फिर बाबू न्यू बोल्या, हाँ भाई सही कह, तो घर नै अपने छोरी है, आपां गाम में ढूंढते हांडां। ठीक सै, जाओ, कर लूंगी मैं बात। जाओ कोनी, खड़ी हो ले, कपड़े कपड़े बदलूंगा, जाओ, मन्ने भेजे है। न्यू नी किमे आवे, पाणी पूणी, चाह चू किमे बना के प्या दूं। न्यूए कहूँ थी, बोलण भी दिया करो, चाह बना ल्या दूं। चाह बना ल्या दूं, लिया किमे ल्याओ। हाँ, नहीं है, प्यार तै तो बोले ही कोनी। खुशी और शुभम की शादी के बाद। शुभम, इधर आ बेटा। हाँ बाबू। कित जा भाई? हांडण जाऊँ था बाबू। भाई, न्यू हांडी जागा? के हो गया बाबू? भाई, किते काम धंधा देख ले। बाबू, ये फार्म भर राखे थे, पेपर भी हो गया, रिजल्ट आना बाकी है उसका। बेटा, तेरे पे बहुत बड़ी जिम्मेवारी आ गई है। बाबू, क्यां की जिम्मेदारी आ गई मेरे ऊपर? बेटा, एक साल हो गया तेरे ब्याह ने, इब इस घर की जिम्मेवारी नहीं संभालेगा तो कद संभालेगा? तो के हो गया बाबू, संभाल लूंगा जिम्मेदारी। जिम्मेवारी तो संभालनी पड़ेगी। जे कोई सरकारी नहीं मिलती हो ना, तो प्राइवेट देख ले। बाबू, आपने बेरा ए है, सपना है मेरा सरकारी नौकरी करना। अच्छा, तन्ने सरकारी मिले नहीं और प्राइवेट करे नहीं। देख विक्की ने देख ले, प्राइवेट में करके कितनी तो तनख्वाह ले है, और सब किमे गाड़ी घोड़े सब किमे कर राखे, घर में सब क्यां की मौज कर राखी है। बाबू, बात आपकी सारी ठीक सै, लेकिन मेरे सपना का के? सपना तो है, लेकिन सपने तै घर कोनी चाले, घर तो पीसां चालेगा। ठीक सै बाबू, करूँगा किते न किते जुगाड़ प्राइवेट नौकरी का। हाँ बेटा, इब तो किते न किते काम धंधा देखना पड़ेगा, इब घणे दिन काम कोनी चाले। ठीक सै बाबू, करूँ मैं बात। करूँ सूं मैं बात। अरे यार, कल उसके खातर गिफ्ट लाया था, ये तो भूल गया देना यार, जब आओगे जब दूंगा। इब तक सिंगार ही ना खत्म होया है, 1 घंटा हो गया नहाए। हो गया सिंगार तो खत्म, सिंगार होण ने के होता? चैन? तेरे खातर है। मेरे खातर? हाँ। कब लेके आए? कल लाया था मैं, फिर देनी भूल गया तने। अच्छा, जब ले ही आए तो पहरा भी दो। ले, पहरा भी दो। अच्छा, मैं न्यू सोची जब थमने कह दूंगी ना तो थम न्यू सोचोगे, एक तो मेरे सिर पर घर का इतना बोझ है, ऊपर तै इसकी टूम ठीकरियां का खर्चा, ज्यां तै ना बोली मैं तो। ठीक सै, ज्यादा टेंशन ना लिया कर, ठीक है? बैठा हूँ मैं इबे, सब कर दूंगा मैं, कोई दिक्कत हो तो बता दिया कर मन्ने। ठीक सै। इसा आदमी भगवान सबने दे। सुने के, खड़ा हो ले। के हो गया? यार, किमे काम धंधा भी कर लिया कर, सब दिन पड़ा रह। के काम करना है? परे ने भी देख ले, जीजा ने चैन ल्या के दी है बेबे तै, तने ते एक टूम भी ना घड़वाई है। अर यो देख, नकली पहरे डोलूं हूँ। फिर के हो गया? भाई कमावे है, चैन चैन के अगली का हार बनवावे। उस तै मन्ने मतलब कोनी, तू ल्या के देगा के नहीं ल्या के देवे। मेरा ब्योंत होगा ने, जब आपे ल्या के दे दूंगा मैं। घणी सिर पे मत चढ़े मेरे। हाँ, इब तो तन्ने न्यू लगेगा कि मैं तेरे सर पे चढ़ूं हूँ। ब्याह तै पहले तो बड़े बड़े सपने दिखावै था। इतनी मत बोल ले, नहीं सपोड़ा मारूंगा मुंह पे। हाँ, इब तेरा हाथ ए उठेगा, और तो किमे बस की रहा कोनी तेरे। बोल ली ने, खड़ी हो ले। ठीक है, किमे करना तो कोनी तने। ये रोटी अधम में पड़ी, तवा नू का नू छोड़गी। अर इन्ने सिंक भरया बर्तनां का, बेरा ना कित ध्यान रहे है। आए महारानी, कित चक्कर काटती घूमे है? ये रसोई में काम न्यू का नू पड़या है। पौधे ने पानी देण गई थी, रोटी तो मैंने पो राखी है। किसने कह दी पो राखी है? वो तवा न्यू का नू धरया सै गैस पे। मैं बताऊं, थोड़ा काम में ध्यान दे ले, और ध्यान दे के काम कर लिया कर। बेबे, मैं काम भी करूं, मन्ने कर तो राख्या सारा काम। अच्छा, फिर तो मैं बावली हो रही हूँ जो भोंकूं तेरे आगे। पागल तो है, रोटी सब्जी का मैं पहला करगी। क्यां की सब्जी करगी? वो बर्तन खाली पड़ा है न्यू का न्यू। इब तेरा जीजा आओगा, वो कित तै खाओगा? तो बनाती ने, सारा काम मैं कर दूं के? मेरे ऊपर लोड है के सारे काम की? तने बेरा है, तेरे आण तै पहले एकली करया करती सारे घर का काम। माँ ने खाट पर तै भी ना उठण दिया करती। अरे इब तेरा है फर्ज। माँ तेरी सासू है, तू मेरी सासू कोनी। और बड़ी भाण है तो बड़ी भाण की तरियां रहा कर। मेरी बात सुन, एक तो इस चोंच ने थोड़ी कम खोल, बाहर तक आवाज जा है। पूरा मोहल्ले आळां ने तमाशा ना दिखाणा। अर बता दूं, बहू आए पीछे सासू ने आराम मिल्या करे, अर देवराणी आए पीछे जिठाणी ने। के सुख होया फिर मन्ने तेरा? तो मैं सारा काम तो करूँ ना। बात के होगी? थमने पूरा घर सिर पर ठा रख्या है। माँ, देखे ना, काम करेगी और करती करती अधम में छोड़ के चली जागी, फिर उस काम ने मैं पूरा करूँ। क्यों, जब कोई काम बस का ही ना है तो हाथ लगाणा जरूरी सै? माँ, सारा काम मैं करूँगा। लाग रही हूँ, एक आधा कर लेगी तो इसके किमे हो जाएगा? तेरे तै पहले या आई थी ना, मैं देखूं हूँ के करे या के ना करे। मिल बांट के नहीं कर सकते दोनों जने काम? माँ रहण दे, तन्ने ही बिगाड़ राखी है या, इब मेरे आगे दिखावा ना करे। जे शुरू में ही करडी कर दे तो क्यां तै बोले मेरे सामने? तेरे तै छोटी है, तू उसने प्यार तै बोल के भी काम करवा सके है। माँ, मन्ने कौन से इसके बुड़के भर लिए? एक बात बताऊं, आगे आगे करो भी सब किमे और सुनो भी, मेरे तै ना होवे। माँ, या प्यार तै बोलती है तो कोनी, सीधी सिर पर जा है। वो तो मन्ने देख लिया, दोनों खाऊं पाड़ू हो रही एक दूसरे ने। तन्ने एहसान मानना चाहिए, अपने लोग की सारी कमाई बरतण द्यूं हूँ, समझ गई? उनके टुकड़ा पर पलो हो। वो तो खाए निकम्मा, तू भी इसी की होगी, बस। माँ, तुम दोनों मन्ने सुनाण लागे। क्यों, क्यों ना सुनावे? माँ, मन्ने ना बेरा, इतनी ना सुनी जावे। अपनी सारी कमाई भी देण लाग रहे हाँ और ऊपर तै सुना भी, हमने न्यारा कर दे। सुन ले इब, हो जाओ न्यारे, ठीक तो कर दो न्यारा। हाँ, कर दो न्यारा, करके खाओगी ना, जोर आवेगा। म्हारे किमे जोर ना है, हम करके खा सकां हाँ, इतना है दम म्हारे में। रहण दे ना, चवन्नी भी कमाता कोनी, करके खा सके है या। तन्ने बेरा भी है घर में कितना खर्चा लागे है? यो छोरा तो किमे कमाता कोनी, बड्डा जो कमा सारा घर में लगावे है, अर तेरे तै काम करके भी ना दिया जा किमे। जितने रुपये थारे पे लगावां हाँ ना, उतना का तो नौकर राख ल्यां, आगे आगे काम करेगा भाज भाज। माँ, के या रुपयां का एहसान दिखा है, इसा एहसान मन्ने ना चाहिए। ओहो, रहण दे तू, जब किमे आपे करेगी ने, वो छोरा कमावेगा, जब तन्ने बेरा पाटेगा इनकी अहमियत का। करेगी कोन्या, इब करना पड़ेगा। मन्ने सोच ली बस, न्यारे घर, न्यारे बारने, न्यारी हो जाइए। कर दो न्यारा। हो जा फिर न्यारा, कर दे। बेरा पाट जाएगा, चल। छोटी सी है, इतनी अकल कोन्या, किसका बोलना चाहिए, किसका नहीं। सुणै है के? उठियो एक बै। हाँ। थमने बेरा है के के सुणन नै मिल रही है इस घर में? के सुण ली? आ छोटणी कती भी ना जीण देती मन्ने। वा बड्डी नै बड्डी ना मानती। उसका न्यू है ना थोड़ा बहुत, अक म्हारे खातर कितना कुछ कर रहे हैं, मेरी एक भी ना सुणती वा। तो तेरी तो बेबे, मैं के कहूँ इसमें? ठीक सै, हो री सै बेबे, ये मेरी देवराणी सै, अर बराबर नहीं है, मन्ने उसतै न्यारा होणा है, बस बता दिया आप तै। के बोलण लाग रही, सोच समझ कर बोल ले। मैं सही बोल रही हूँ, अर मन्ने माँ तै भी कह दी है, माँ ने भी मंजूरी दे दी, अक हो जाओ न्यारे। तू तो बहुत बड़ी हो रही है, हो जाओ न्यारे, माँ तै भी कह दी। क्यों, बड्डी क्यों ना हूँ? बड्डी हूँ तो बड्डी रहूंगी। तो मेरे भी सिर पे बैठेगी के, बड्डी है तो? मैं थारे सिर पे ना बैठ रही, पर जो कहूँ ना उस ढाल कर ल्यो बस। कर लिया मन्ने, ये आऊं कोन, दोनों खड़े रहेंगे भूत की ढाल। थम मेरी बात मान ल्यो अर इन्हें न्यारे कर द्यो, करके खावांगे ना तो अपनी भी कदर हो जाएगी। इन फालतू की बातां में कुछ कोन धरया। थारी लड़ाई के चक्करां में ना म्हारी भी इज्जत गाम में वा भी खराब होवे है। सारा गाम तमाशा देखेगा खड़ा हो के। अच्छा, थमने थारी बेइज्जती तो दिखगी अर मन्ने घर में सुणना पड़ेगो। बड्डे की तो सुणाया करती, इब इन छोट्यां की भी सुणो। तो के जोर पड़ जाएगा सुण लेगी तो? जोर क्यों ना पड़े, अपना सब किमे लुटाए भी जाओ और सुणो भी, मेरे तै ना सुणी जावे। भाभी, के बात होगी? आ बैठ, तन्ने भी बतावांगे के बात होगी। सर घर ठा राख्या है, बाहर तै आवाज आण लाग रही है। अच्छा, बनड़ी के गैल आया है, सिखा ल्याई होगी सब किमे, इब तो इसे की बोली बोलेगा। बात तो बताओ, के होगी? बात इसने बताई ना के तन्ने, न्यारे हो जाओ म्हारे तै, बात या सै। भाभी, जब न्यारा होण की बात थी, तो मन्ने बता देती। झगड़ा करण की क्या जरूरत है घर में? अरे किम्मे बात कोनी, तन्ने बेरा है, लुगाइयां की बात बेफिजूल की हो सारी। हाँ, म्हारी तो बेफिजूल की होवे है, थम चुप हो जाओ। शुभम, बात या है, इब पार ना पड़े इतने दिन सिर में। कमाता तू किमे हाथ कोनी, हम कब तक करांगे? आगे म्हारे बालक ना होंगे, म्हारा भविष्य कोनी आगे। तो भाभी, या बात प्यार तै कह देती, मैं नौकरी कर लेता, सरकारी नहीं लागी, प्राइवेट लाग जाता किते। अच्छा, इब बहुत लाग जाएगा तू, 3 साल तक पीछे पड़ रहे तेरे, जब तो तन्ने किते नौकरी देखी ना। भाभी, या बात तन्ने भी बेरा है, भाई ने भी बेरा है, और माँ बाप ने भी बेरा है। सपना था मेरा सरकारी नौकरी लागणा। ठीक सै, सपने हर किसे के पूरे ना होते। इब तू मेरे तै न्यू बता, कमावेगा कि नहीं? ठीक सै भाभी, लाग जाऊंगा प्राइवेट नौकरी, लेकिन अलग करण की बात मत कहवे। मैं भाई घर थारे गैल रहूंगा। देख लिया, आई हूँ ना उस दिन की रोण लाग रही हूँ किमे कमा लो ना, थारे के अकल लाग है, इब भी कमाओगे। देख लो, आई हूँ ना उस दिन की रोण लाग रही हूँ किमे कमा लो, एक दिन सुणना पड़ जाएगा। सुण ली इब। हाँ, ये इसमें सुणने वाली कौन सी बात सै? मेरा जितना कोई करके तो दिखाओ, कितने दिन हो गए मन्ने दिखाते, इब ना दिखाए। लेकिन ठीक सै शुभम, कमा लेगा तो इस घर में जगह है, ना कोई जगह कोनी। ठीक सै भाभी, लाग जाऊंगा मैं नौकरी, लेकिन आज पाछे न्यारा होण की बात मत कहिए। ये मेरे तै न्यू बताओ, माँ बाबू का के रहा? माँ बाबू का के रहा? हाँ। मतलब के तेरा प्रिया? मतलब के हो था? रोटी वे कोन खाते, खर्चा उन पे कोन लागता? अरे पागल, उन्हें सारी उम्र होगी अपने पालते पालते, उन तै कहूँ के मैं कि तू कमा के ल्या? ठीक सै, कौन से बाबू के हाथ पैर टूट रहे हैं, घूमे फिरे किस तरह है, बाजार में किस तरह घूमे आओ, काम भी कर सके है छोटा मोटा। हद होगी भाई, लुगाइयां का तो। गलत कह रही हूँ तो तू बता दे, कौन खर्चा ओटेगा? तू ओट लेगी के माँ बाप का खर्चा? बस तो, मेरे पे भी ना उठे, बहुत दिन हो गए। तम खड़े हो लो उड़े तै सारे। हो रहे हाँ खड़े, घणे ना बड्डे बनने की जरूरत ना है, जब ये ना करते तो थम क्यों करो? अपना फर्ज है यो, जब हम छोटे थे ना तो माँ बाप ने पाल के बड़े करे हाँ, ये बुढ़ापा उनका बचपन बरगा है। अच्छा, थमे हो के एक सागी औलाद, यो कोनी, यो ना निभाता कोई फर्ज, आपां तो निभाते कई साल हो गए, बस हार ली मैं तो। जवाब ना देती, गलत कह रही हूँ के किमे? किमे गलत ना कह रही, मन्ने भी न्यारे होणा है, मेरे पे कोनी पार पड़े सीर में। तुम म्हारे तै न्यारे होणे चाहो तो उठो, चालो लिकड़ो उड़े तै। थारे तै न्यारे होण की कोई ना कह रहा, मैं उन बुड्ढा बुढ़िया की बात करूँ। हाँ, तो वे कोनी होवे न्यारे। क्यों कोनी होंदे? सारे घर में गंदगी करे जा, मन में आवै थूक दे, मन में आवै सामान बिखेर दे, कोई मतलब होया? खड़ा हो लो और बाहर चल लो, बाहर बैठे हैं, उन तै बात कर लो। क्यों करवाण लाग रही प्रिया ये काम? ज्यादा ना आँख दिखाण की जरूरत ना है, मैं जो कर रही हूँ ना ठीक कर रही हूँ, और मन्ने बहुत पहले कर देणा चाहिए था। स्याणा, चारों जणे फेर लड़न लाग रहे, मन्ने लागे। ये फेर माच गया, ये जुद्ध बाज गया के फेर? आन लाग रही आवाज, सुणती कोनी थमने? आवाज तो आवे है, मैं चलो, आज मैं फैसला करवा ही दूंगी, थारे पे तो बोल्या ना जाता। हाँ बेटा, के बात होगी? बात क्या होती माँ, इब इन्ने अलग बिठा दो। तो ठीक सै, यो किमे काम धाम भी ना करता, हो जाओ न्यारे थम। न्यू के ढाल न्यारे हो जां मैं? पहले म्हारी बात सुण ल्यो, हम एक दूसरे तै न्यारे ना होवां, हम थारे तै न्यारे होवांगे। न्यू कह है, बाबू ने अर माँ ने काढ दे। हाँ बेटा, हम के करां इसा, दो रोटी तो मांगां थारे तै। काढण का के मतलब होया? मैं के घर के बाहर बिठाऊं सूं? दूसरा घर है, उसमें रह लेंगे। बेटा, म्हारे खातर लड़ाई ना करो, सुण गे मेरी बात। अगर तम न्यू चाहो हो ना भाई न्यारे हो जाओ तो हो जाओ, वैसे हम तो न्यारे रह लेंगे धणी बीर किते। बाबू, हाँ। इसी बात करे है। ना बेटा, अगर थारा घर बसता हो ना तो हम तो अपना रह जाएंगे न्यारे प्लाट में। इस मारे उठ उठ बड़े करे देखे हम कि बड़े हो गए, तमने हम बाहर काढ दे, तम न्यारे। ठीक सै तो, इब इन्ने कौन सी सेवा की जरूरत सै? हाथ पैर चल रहे हैं दोनों के, करके खा लेंगे। विक्की बेटा, तू रोवे ना, देख जिस तरह थारा घर बसता हो ना, थम बसा लो, हम तो बस न्यूए चाहवां हाँ। तो माँ, मेरे समझ में कोनी आती, जब मैं रह्या, मैं कमाण लाग रहा, तमने टेंशन के है सारे ने? हाँ, कमाओ और लुटा दो, जोड़ना मत किमे। बेटा, थारी खुशी में म्हारी खुशी, ठीक सै ना? तम राजी रहोगे तो आपां राजी, हम किते रह लेंगे, कोई दिक्कत कोनी। तम कट्ठे रही जाओ बेटा। बाबू, म्हारी खुशी इसे में है, अक थम यो घर छोड़ दो बस, और म्हारे ऊपर बोझ ना बणो। विक्की, ठीक सै बेटा, हम अलग हो जांगे, और तू रोवे ना। बेटा, तम दोनों न्यारे होगे ना, तो गाम राम तमाशे देखेगा। इसतै अच्छा हम चुपचाप जो है ना, घेर में रह लेंगे बेटा। किसी ने बेरा पाटा कोनी का, पाटेगा तो कह दें भाई, सौ बात हो। बाबू, गाम राम तो तमाशा फेर भी देखेगा, जब दो बेटे खांदे कमांदे तमने बाहर काढेंगे। क्यों, ये माँ बाप ना छोड़े जाते, हम भी अपने माँ बाप छोड़ के आ रही होंगी। के बात देवर, इब तू किमे ना बोलता, अक शरीफ बन के दिखावै माँ बाबू आगे। के बोलूं भाभी, इब मन्ने तो पहले कही थी, कर दो न्यारा, मेरे पे मेरा ए कोनी होंदा, इनका कड़े तै करूंगा मैं। और मन्ने घर का काम इतना आया है, घर का काम करूंगी कि इनका करूंगी? बेटा, म्हारे खातर रोला ना करो, हम घेर में रह लेंगे, हम खुश रहो। चल चले। खुश रहिए बेटा। इसा किमे बिजली ना पड़ी, क्यों सुनसान रहो घर में? थोड़ा तो सोच लेते यार तुम यार। के सोच लिया? घर घर की कहानी है ये, हर घर में होवे है। जे थारी ज्यूं सब रोवे ना तो किसे का आगे ना चले। भाई, के हो गया? रोण क्यां तै लाग रहा है तू? तन्ने भी थोड़ी भी कोनी सोची रे माँ बाबू के बारे में। तो भाई, के बात होगी? यो घेर रह्या, जब जी करा जब मिल आया करांगे। सही है भाई, बहुत बढ़िया करा सूं हमने। हाँ भाई, बता के क्या था? अच्छा, आना पड़ेगा के? चल ठीक सै भाई, आऊँ हूँ मैं यार, मैं तो मान आज छुट्टी मिल गई थी शांति से। चलो कोई ना, ठीक है भाई। प्रिया। हाँ जी। मैं ऑफिस में जाऊँ हूँ एक बार। ऑफिस में? हाँ। यो कौन सा टाइम है? टाइम तो कोनी, थोड़ा काम है, फोन आया है इमरजेंसी की में। इसी भी के इमरजेंसी होगी? एक दिन की छुट्टी मिली है, उसमें भी फेर ऑफिस। छुट्टी तो करवा दी तमने, इब्बे भी कसर रहेगी के? मन्ने बेरा है किसे ऑफिस गए हैं। माँ बाबू का छो आ रहा है, मैं भी न्यू देखूं कब तक छो रहेगा। ब्रेक क्यों कोन लागते ये? अरे वो क्या हो गया? फटाफट चल। ठाओ, फटाफट ठाओ। क्या हो गया? ठा, ठा। अरे चल इसने। ले जाओ, हॉस्पिटल में। हॉस्पिटल लेके आऊँ मैं, ठीक है ना? भाई, फटाफट ले।